ٻيا اسٽيج تي ويٺل منهنجا قابل احترام اڪابرين ۽ خواتين ۽ حضرات ۽ روزي واري جي جماعت حر جماعت السلام عليڪم. جيئن ته توهان کي پتو آهي خبر آهي ته اليڪشن آخري مرحلي ۾ اچي ويو آهي. ۽ ان آخري مرحلي ۾ اچڻ کان پوء هڪڙو پاسو ٻئي پاسي سان زور آزمائي ڪري ٿو ته زور آزمائي ۾ آخر ڪو کٽندو ڪو هارائيندو پر انهي ڀيري انشاء الله فتح توهان جي آ، جي ڊي اي جي آ. ستارو توهان جيئن ستارا آهيو چمڪو ٿا ائين ستارو سڄي پاڪستان ۾ انشاء الله توهان کي چمڪي ڏيکاريندو. هاڻي مان اردو ۾ ٿورو ڳالهايان اردو ۾ مين اپني جو ڪيمري هي ان ڪي ڀي خواهش هي ڪي ڀائي اردو ۾ ذرا بولي تو اردو ڪي اندر مين يه گذارش ڪرون گا ڪي پهلي دفعه هي پهلي دفعه هي ڪي زرداري ليگ ڪي اميدوارون ڪو ڪوئي چائي ڪي پيالي ديني ڪي لئي تيار نهين هي ديهاتون مين اب اگر يه ٽڪري نه ماري آدميون ڪو جهگڙين گي نهين آدميون سي تو ان ڪي خبر نهين بنتي اب صرف خبر بناني ڪي ليي يه ريلي ڪي ساٿ ٽڪرا گئي ريلي ڪي لڙڪي ايڪ دوسري ڪو مار گئي اور ايڪ شريف آدمي يا دو شريف آدمي بيچاري جن ڪا دور دور تڪ ڪوئي واسطه نهين ٿا ڪسي سي وو بيچاري ان ڪي گاڙيون ڪي نيچي آ گئي اور شهيد هو گئي هم تو شهيد هي ڪهين گي الله انهي جنت فردوس ۾ جگه عطا فرمائي. اب دو چيزين ضرور سمجهين اور ان دونون چيزون ڪي پيڇي آپ لوگون ڪو اندازه هوگا ڪي ننها منا بچه جو هي وو اب نعره لگاتا هي مرسون مرسون سن نه ڏيسون تو پوري پاڪستان سي اتر ڪي مرسون مرسون سن نه ڏيسون سمجهيو تو اب آ گئي اوقات پي اب آئي اوقات پي اب انشاءالله سنڌ اسان نه ڏيسون هڻ سنڌ اسان نه ڏيسون ته اسان مرسون به نه ايوين گهنسون انشاءالله 25 کون گهنسون. ٿورو نعرو ته هڻو 25 کي وٺون ٿا يار ڪمال ٿي ويو 25 تاريخ ڪو هم ان سي سنڌ لي رهي هين واپس ان ڪي بدمعاشي ختم ڪر رهي هين هميشه ڪي ليي ان ڪي ٽانگو مين سانس نهين هي ابھی دو دن پهلي حاڪم علي ڪا بيٽا آصف علي گاڙي سي اترا ٽانگو مين سانس نهين ٿا هاٿ ڀي هل رهي ٿي. ابھي تو شروعات هي ابھي ديکو دو دن اور ڪيسي چلتا هي ڪام باقي بدمعاشي نهين چلي گي بدمعاشي بلڪل نهين چلي گي وو اس لئي نهين چلي گي تم لوگو ڪي پاس ڪرائي ڪي آدمي هي. ادھر روحانيت هي ڪدھر سي جائين گي ڪدھر نڪلين گي پتا نهين چلي گا تم لوگون ڪو انسان ڪي بچي بنو اگر انسان ڪي بچي هو تو نهين هو تو مين ڪيا ڪرون بڙا مشڪل وقت آ گيا ان پي بيچارون پي اب شيشي مين ديکتي هين تو شيشا ڀي ڪالا نظر آتا هي انشاء الله انشاء الله وو وقت آئي گا آپ ني ڪل سنا رات ڪو پتا چل گيا ڪي ادي ۽ ادي جي خلاف ايف I اي مفرور ڪرائڻ ٽي وي ۾ هلائي ڇڏيو آهي ته هي مفرور آهن. 25 گذرندي مان چوندو ٿو اچان، ڪٿئون گهمندو ٿو اچان چوندو ٿو اچان اور يه مين ڪهتا هوا آ رها هون يه دونون اندر هونگي اور يه صرف ايف I اي ڪي ڇوٽي مني لانڊرنگ ۾ نهين. 302 में अंदर होंगे। ये अंदर जाएंगे, पंजाब का बहुत बड़ा लीडर और उसकी बेटी अगर अंदर चले गए, किस चीज में? मिस डिक्लेरेशन में। ये तो 302 में जा रहे हैं अंदर। और उसके बाद ये जो पीछे फुलझड़ी और छोटे छोटे पटाखे हैं ना, ये नजर नहीं आएंगे किधर भी। ये कहेंगे बाबो बाबो बाबो। उस वक्त बाबो बोलेगा हल तो मुझे मेरा, तो बाबो उस वक्त बाबो नहीं बनेगा। तो इनकी बदमाशी 25 को खत्म हो जानी है इंशाअल्लाह। इन्होंने प्लानिंग की है, ये अपने आप को समझो। और मैं टेलीविजन पे भी बता रहा हूं कि सब दोस्त सुने, ये पीपल्स पार्टी की टोपी पहनाएंगे और फिर जीडीए की टोपी पहनाएंगे। सुनो, पूरा सुनो, पूरा सुनो। और ये पोलिंग बूथ के बाहर झगड़ा करवा देंगे, और वो झगड़ा इसलिए करवाएंगे कि पोलिंग बंद हो जाए। मगर होंगे यही बदमाश, पैसे पे करेंगे सब कुछ, पैसे पे पैसा। इनके लिए पैसा काफी है, ये खाएंगे पैसा। डॉक्टरों ने मना किया खाना मत खाओ, रोटी मत खाओ, दाल मत खाओ, सिर्फ पैसा खाओ, वो भी डॉलर, पाउंड, यूरो, फ्रैंक, जापानीज येन, ये भी खा लो। तो ये पैसे खाएंगे इंशाअल्लाह। सुनो, इनको कुछ नसीब नहीं होना, इनको कुछ नसीब नहीं होना। क्यों कि इनने दूसरों के नाम पे सब चीज रखी है। और ये अभी तो हिलना शुरू हुआ है नीचे का धड़, अब ऊपर से जब इसका धड़ हिलना शुरू होगा ये बात नहीं कर सकेगा। वैसे भी ये बात करते हैं तो ऐसे लगता है गरारे कर रहा है, तो ये बातें इसकी हमें समझ नहीं आती है, क्या बोल रहा है, कैसे बोल रहा है। अब सुनो, अब पते की बात सुनो, जो असली बात है उस पर आप लोग थोड़ा सोच विचार करो। पंजाब के अंदर 142 सीटें हैं नेशनल असेंबली की, और उसमें से जरदारी लीग के पास 19 सिर्फ उम्मीदवार बचे या 20, बाकी कहीं पे भी उम्मीदवार नहीं है पंजाब पूरे में नेशनल असेंबली का। इधर कह रहे हैं हम हुकूमत बनाएंगे। मैं पूछता हूं हुकूमत काहे पे बनाओगे? आप लोगों ने तो बॉम्ब प्रूफ दीवार बना दी, सुरुंगे बॉम्ब प्रूफ बना दी, पैसे उन्होंने छुपा रहे हो। और खुदा करे खैर कहीं करेंसी चेंज हो गई तो ये पैसे से क्या टिश्यू पेपर का काम करोगे? पर मजे की बात है, पैसे बड़े शेर की तरह टेबल पे लेते हैं, कोई दो राय नहीं है, कोई दो राय नहीं है इनके पास। ये कहते इधर रखो, तो इनको खाना पीना सब कुछ पैसा है, इनको इस गरीब आवाम का कोई किसी किस्म का जहन के ऊपर भार नहीं है। आप लोगों को अकल होनी चाहिए, खास तौर पे सिंध की आवाम को अब अकल आ जानी चाहिए कि ये आपके जज्बात से खेल रहे हैं, ये आपके जज्बात से खेल रहे हैं और वोट ले रहे हैं। पहले इनसे ये देखें कि क्या ये अहल है, अगर अहल होता तो इसको लीडर मानते। पंजाब ने रिजेक्ट कर दिया, केपीके में खैबर पख्तूनख्वा ने रिजेक्ट कर दिया, बलोचिस्तान ने रिजेक्ट कर दिया, कराची का जो मतलब सिंध का सूबा का जो कैपिटल है कराची, उधर रिजेक्ट हो गया। अब बच्चा इधर, इस दफा इधर भी रिजेक्ट हो जाएगा। पीर सैयद सदरुद्दीन शाह राशिदी यूनिस साईं जन खे पारां दुआउनि जो तलबगार डॉक्टर प्यारो खान फुलपोटो। मुल्क खे आम इंसाफ़ करणा, ज़ालिम को नहीं माफ़ करणा। मुल्क खे आम इंसाफ़। बस कर भाई, बस कर। हाणे ॿुधो, थोरो ॿुधो। हाणे इहो आख़िरी थोरो टाइम वठंदुसि न तव्हां खां। इलेक्शन जो ॾींहुं जॾहिं अचे त इहो ज़हन में रखिजो, पोलिंग जे ॿाहिरियों इहे साई टोपी तारे वारी ऐं टिरंगी। ٽوپي، اهي ڇوڪرا پنهنجا هوندا آهن هن جا، پئسا ڏنل هوندا آهن هن کي ۽ اهو جهيڙو ڪرائيندا پولنگون بند ڪرائيندا. انهي وقت توهان جو ڪم آهي توهان کي رينجرز جو به نمبر ڏينداسين ۽ ٻيو جيڪي به انچارج آهن آر او جي آفيس جو نمبر ڏينداسين ته توهان ڊائريڪٽ ڳالهايو ڊائريڪٽ ڳالهائي ۽ توهان پنهنجي پولنگن کي وري شروع ڪيو الله توهار پولنگون ڇڏڻيون ڪونه اٿو پولنگون هن ڀيري ناهن ڇڏڻيون ڇهه بجي جو ٽائيم آ پوري ڇهه بجي پنهنجو سرٽيفڪيٽ ٺپو لڳل ۽ ان سان گڏ صحيح ٿيل اهو پنهنجي پنهنجي پولنگ جو توهان کي وٺڻو آهي انهي کان پوء انشاء الله انشاء الله الله منهنجو ڪريم آ غفور الرحيم آ ايترو پنهنجي اشرف المخلوقات کي ظالم جي هٿئون نپوڙيندو ڪون آخر انت ايندو ۽ مان ته اهو ٿو چوان مان ته اهو ٿو چوان جيڪي حالتون هلن ٿيون پيون ويچارو ائين نه اوٻاسيون کائيندي کائيندي بندوق کڻي پنهنجي پاڻ کي ٺڪا ڪرائي خودڪشي ڪري. ڇو ته هي حاڪم علي جو پٽ آ. هي ڀٽي صاحب مرحوم جو پٽ ڪونه ٿو. هي جنس ئي ٻي آ. هي جنس ٻي آ. ڇو ته پاڻ ڏسو ننڍڙا هٿ، ننڍڙي ڄنگهون، ننڍڙو بت. سڀني کي ائين ڪري ڏسندو آ. خدا خدا ڪرو اسان ته ايمان سان هاڻي ٿا چئون ته دنيا ڇا چوندي هوندي ته اهڙو نڀاڳو بدبخت ماڻهو جنهن پنهنجي زال کي قربان ڪري ڇڏيو پنهنجي اقتدار وٺڻ لاء بدمعاش آ وڏو. محترمه جي قاتلن تائين پڄڻو آ ته انهي جي ڪن ۾ هٿ وجهي ان کان پڇو هي پاڻ ٻڌائيندو. ته ڪير آ قاتل؟ ۽ وري روئن ٿا وڃي جهولي ميڙ ته شهيدن جو ووٽ ڏيو. اڙي بابا هٿ سان توهان پاڻ شهيد ڪيو آ وري ووٽ به ان جي نالي جو ٿا وٺو ۽ اهي جيڪي انهن جي ڪڍ لڳا آهن مان ته چوان ٿو انهن کي ٻڏي مرڻ کپي. آئنده اهو ذهن ۾ رکجو اچڻ وارو وقت. مستقبل، پير پاڳارو، پير پاڳاري جي جماعت، محبتي، صحبتي ۽ ستارن جو ٿيندو. تها تها اسان کي اهو ذهن ۾ رکڻ کپي ته ملڪ مقروض ٿي چڪو آ، انهي کي واپس آڻڻ لاء چڱو حيثيت وارو ماڻهو کپي جيڪو واپس انهي مان عذاب مان ڪڍي. مٿي عمران خان، هيٺ پير صاحب جو نمائندو اهو. ڪوليشن ٿيندو انشاء الله جي ڊي اي پي ٽي آء. آئون مان شڪريو ادا ڪريان ٿو راشد محمود سومرو جو ايم ايم اي جي سنڌ جي صدر جو جنهن اسان جي جيڪي سالڊ سيٽون آهن ان تي سيٽ ايڊجسٽمينٽ به ڪئي ۽ ان تي ان يقين ڏياريو آ ته ووٽ به انشاء الله ڏيندو سو ان جو به ٿورائتو آ انشاء الله توهان کي چاليهن کان مٿي سيٽون صوبي جون ملنديون جي ڊي اي کي ۽ لڳ ڀڳ 18 جي لڳ ڀڳ سيٽون توهان کي نيشنل اسيمبلي جون ملنديون ته توهان سرخرو ٿيندؤ ۽ توهان کي بدلو ناهي وٺڻو اهو الله تعالي آهي جيڪو بدلو وٺندو اهو ئي ڪافي آهي جيڪو ٺپو هڻي وٺندؤ نه تاري تي اهو ئي توهان جو بدلو ٿيندو، پاڻ ڏسندؤ هي ملڪ ڇڏي ڀڄڻ جي ڪندا، ملڪ ڇڏي ڀڄڻ جي ڪندا، ايئرپورٽ پي ايئرپورٽ سيڪيورٽي اميگريشن والي هاٿ سي پڪڙ ڪي بولين گي ڀائي صاحب آپ ڪا نام هي آپ ڪڌر جا رهي هو واپس واپس تو انشاء الله وہ وقت آ گيا هي 26 تاريخ ڪا سورج طلوع هوگا ان بدمعاشون ڪي مليا ميٽ آپ لوگ اپني اپني پڙوسيون ڪو اپني قبيلي ڪي جو ڀي ڇوٽي بڙي اختلافات هين ختم ڪرو اور 25 تاريخ ڪو ستاري ڪو ڀرپور طريقي سي حمايت ڪرو اور وو ستارا آپ ڪا هي آپ خود ستاري هو انشاء الله جي ڊي اي جيتي گا آپ ڪو آپ ڪي گهر پي آ ڪي آپ ڪي خدمت ڪري گا. नहीं नहीं बाकी रहा सवाल बाकी रहा सवाल लाड़काने का तो लाड़काने में जो 92 अरब रुपए का जज ने कहा था वो आपको पता है ना। वो पैसा चला गया। वो पैसा जब चला गया, खा गए, और जज ने कहा कि डायन भी सात घर छोड़ती है, लगता है वो उधर इंशाअल्लाह कामयाब नहीं होगी। अमीर बख्श भुट्टो उधर जीत रहा है। तो फिर यह है, उर्दू में कह देता हूं कि अब हम सिंध वाले होश में आ गए, अकल आ गई है। अब हमें समझ आ गई है कि ये कमबख्त कितने नालायक थे कि इतनी अजीम लीडर को इन्होंने अपने हाथ से जाया कर दिया, जो पूरे पाकिस्तान नहीं, पूरे मुल्क में मकबूल थी। और इस बदबख्त को इसकी औलाद सबक सिखाएगी। इसके पार्टी के अपने वर्कर बचे तो है नहीं, जो इसके खाओ पुत्र है, खाओ पियो लूटो फूटो वाले, वो सबक सिखाएंगे, 164 करेंगे और इसको पता चलेगा कि सब फरिश्ते जितने भी हैं, वो इसके सामने आके खड़े होकर पूछेंगे, कोई अच्छाई तो बता दो। तो इसके पास कोई अच्छाई नहीं होगी। जो आदमी अपनी बीवी को इक्तदार के लिए शहीद करवाने के लिए, कुर्बान कराने के लिए, समझ रहे हो ना आप? अब आगे इंशाअल्लाह ताला इनको वक्त आ गया है खुदा हाफिज कहने का। कंधा दे देना आप लोग, तो ये कंधे से आगे चले जाएं। आप सब जितना जोश में हो और जितना जज्बा है, 25 तारीख तक इंशाअल्लाह ये जोश जज्बा बरकरार रखना और वर्क करते रहना। हम लोग भी वर्क कर रहे हैं, आप लोग भी वर्क करना, मगर ये छोटी छोटी शरारतों से हमें कोई तकलीफ नहीं है। डरता वो है जो पैसों पे काम करता है। आप लोग तो रूहानियत के पीछे हो, उस रूहानियत के पीछे हो जिसको अभी तक कंप्यूटर ही नहीं देख के पकड़ सका है कि ये लोग कैसे आशिक हैं, कैसे अपनी जानों के नजराने देते हैं, कैसे पाकिस्तान के सपोर्टर हैं, कैसे बॉर्डरों पे जाते हैं। तो भाई, हम तो मरने के लिए तैयार हैं। ये छोटी फटाके शटाके क्या बजा के हमें डरा रहे हो? हम तो घर तुम लोगों के आ जाएंगे। हमें मजीद वो खाम खा के, वो कहते नहीं है, वो मत करो ना बाबा मलंगों को। अभी भी कहते हैं, हम जिंदा हैं, हम जिंदा हैं, मगर भाई, जिंदा रहने के लिए सांस भी चाहिए। अवाम को कुछ रोटी और पानी भी साफ दो, तालीम भी दो, अस्पताल भी दो, तब ये कौम जिंदा होगी। वैसे ये जिंदा नहीं रहेगी। ये इनों की बदमाशी है मिली जुली कि पैसे खाते जाए, आप लोगों को यतीम करते जाए, आप लोगों की हक तलफी करते रहे और ये पेट भरते जाए। इनके पेट वो बलून है जिनको फूकता देते जाओ, फूका देते जाओ, ये फटेंगे नहीं, ये फटेंगे नहीं, ये खाते रहेंगे और वो भी डॉलर, पाउंड और यूरो खाएंगे। तो इनको निकाल के दम लेंगे बदमाशों को। आपको इंशाल्लाह 25 को पूरा हिम्मत से निकलना है, बीवी बच्चों के साथ वोट देना है। एक पाकिस्तान का भरपूर नारा, पाकिस्तान, पाकिस्तान! आप सब भी जिंदाबाद। अल्लाह आपको खुश रखे, आबाद रखे।